अबे तो हमने एक अज्जा मारो, अगर मानो ना तुमने, तो हमने बिल्कुल तुम्हें जान से मार डारो है। हाँ, हाँ, मार डारो जान से, धद्दा भाई चलेगा, सो तुम तो अपनी मन की करो, जान से मार डारो। तुम्हें जो हो कि तुम अपने मन से, हमने तुम्हें दूध लेवे पहुंचाओ, सो तुम कां की माई कां गई? तो कहाँ पहुंचाओ, तो तो हमने तुम्हें जा कही थी कि तुम उते जाइयो। हम इते आशा में बैठे के चाओ आंग चाओ, दूध आंग चाओ, आंग चाओ। आओ तो खुद चले जाते ना। तुमने फेंका ही ऐसी कि तुम चले जाते। आओ, तुम तो मार दे रात कुत्ता बेड़ा। अरे कुत्ता बेड़ा के हमें देखो तुम, तुम कह रही, हैं? आओ, ई के लाने मुताई बाप मर गए और तुम हमें मारो, है ना? तुम मानो अब के ना मानो, पहले जो बताओ। नहीं मानने, का कर लो, मार ही डारो ना, मार डारो। अरे अब हम का बताएं तुम्हें? हाँ, भगवान ने तो तुम्हें यही के लाने हाथ दए कि तुम हमें मारो। पहले तो तुम चुप हो जाओ, लो अब ना मारी तो पहले चुप हो जाओ। चुप होने तुम्हें कि नहीं होने? नहीं होने, क्या मारो हमें? रुक जाओ, तुम ऐसे ना मानो। आओ, नहीं मानने, मारे डारो, का करो? आओ, कर भी का सकत हो? अब तुम मानो कि ना मानो? उतनी दूर से का कर लाओ तुम हमारो, हैं? मार तो लाओ ही है तुमने। रो जाओ, हम का कर लें? हंसिया, हम नहीं रो रहे बच्चा, हम नहीं रो रहे, दूर कर लो। चुप हो जाओ ना तो हमें। हाँ, हम कहाँ रो रहे थे, हम तो हंस रहे थे। बल्ले बल्ले, बल्ले बल्ले, अब दूर कर लो। तो हाँ, चलो ठीक है। हाँ, मार रख दो। मैं तो जानत ही उतनी दूर खड़ो सो कछु ना कर ले। कैसो आज सटियानो सो, मुँह तो लगा तुम्हारे देत। भैया रख दो अब दूर, हंस रहे हम तो। हंसी आऊं लगी, रो जाओ, अब हमें लेके तय समझ में आ गई, अब बैठ के समझा दइए हम। हम तो हंस रहे थे। तुम्हें लगत तो कहू तो ऐसा यह सूझो सो नहीं? हाँ भैया, ऐसो तो हम कछु नहीं लगत तो हमें। अच्छे से कहते सो तुम्हें तो ऐसा गलत तो कहू तो ऐसा यह केड़ा बेला सो। हाँ, तुम केड़ा बेला से नोइया, तुम तो अच्छे हो, समझदार हो। हम तो हंस रहे थे। तो अब तो ना आज के बाद हमें दिखे हो। हाँ भैया, तुम तो हमारे बड़े आओ, तुम तो हमारे भले के लाने सोच रहे हो ना। नहीं, हम ना दिखाएं, नहीं, नहीं। तुम तो मान जाओ आखा अब। हाँ भैया, तुम्हारी बात ना माने तो की की बात माने? अगर हमें वो पप्पू टप्पू के संग दिखा गई ना। हाँ, हाँ, बिल्कुल नहीं, हम तो घर ही में रहे हैं। तो पहले तो हम पप्पू टप्पू हमें को टपकाई देबी। हाँ, तुम तो खीप टपका दो, हमें का लेने देने। और फिर तुम्हें सो हम ई बड़े हंसिया से देखें। हाँ, तुम तो आँखन ही से देखो भैया, ऐसो थोड़ी। नहीं, हम न ले पप्पू अप्पू को नाम, हमें का करने, हम तो घर ही में रहे हैं। तुम जैसो कहो हम वैसे ही करें। उन्हें हम तुम्हारी के सामने एक के दो बना देबी। हाँ, तुम्हें तो एक के चार बनाने, 10 लो बना दो, हमें का लेने देने, हम तो घर ही में रहे, तुम्हारी बात माने। तो चलो ठीक है। हाँ। तै गाँव में काम है हमें, हम जात हैं। हाँ, आराम से जाओ भैया, हम तो इते ही बैठे। हाँ, अगर इते से हमें हालत मिली तो हम बताबी। हाँ, तनक हम अंदर बैठ जाते, घाम हो लग रहा हो। इते घाम में तुम्हें सूख नहीं जाने, ओते कैसी बैठी थी, ऐसे ही तुम इते बैठो। हाँ, ठीक है भैया, जाओ। हाँ तो। हाँ। हाँ, तोरी बात मानो, मैं बड़ो आओ, भज्जा, भज्जा है, सो का कछु भी बोले, मैं तो ना मानो यमराज की बात, ते तो भज्जा है। हाँ, सिर्फ मैं अपनी सुनो। ओ पप्पू, पप्पू के बिना तो मोर दिल नहीं लगत है, ऊके बिना मैं कैसे जियो? अब ही जात मिलबे के लाने। हाँ, नहीं, भज्जा लज्जा की बात है, मानने केड़ा भेड़ा सो, खुद तो धरो है सूखो सो। हाँ, अब तनक शाम हो जाए, अब बहुत घाम हो निकरो, तनक देर में जे हमें मिलबे के लाने, चलो जो निकरो जात। चलो, जब लो इते ही बैठी। नहीं, अंदर बैठी जा रहा है, बहुत धूप लग रही। अरे, पप्पू को फोन। हेलो, हाँ पप्पू। का तुम रो गए हो? अरे बताओ, आगे की बात तो बताओ। देखो, चुप हो जा, पूरा बताओ हमें, काहे रो रहे तुम्हें? तुम्हारे दद्दा ने ज्यादा मारा था तुम्हें? काहे रो रहे, बताओ तो। मानी ना, हमारे देखबे वाले आ रहे। देखबे वाले आ रहे हैं, तो तुम काहे रो रहे? रोबे के दिन तो अब हमारे यहाँ है। तुमने ऐसे कैसे दद्दा से बोल दई कि हैं? हमने क्या बोली, हम दद्दा से डरात हैं। अच्छा, तुम डरात हो, ठीक है, डरत रहो। आज जो हमारी मौत को तमाशो देखबे, जोन वो टंकी है, हम वही पे से कूद के मर जाएं। हाँ, वैसे भी तुम्हारे बिना हम कैसे जी पे हैं? हाँ, फिर ये ऐसा नहीं करना। ऐसे ही करने। तुम कर लो कहूँ और ब्याह, तुम्हारे बिना हम जी के का करें? ठीक है, कर लो ब्याह। आज जो हमारी मौत को तमाशो देखबे के लाने, हम दे रहे अपनी जान टंकी से कूद के। रख दो अब। बहुत करत ना अपनो अपनो मन को, आज तो हमें मरे ही जाने, हम जा रहे हैं मरबे के लाने। बहुत करन लगो जो पप्पू, आज तो हमें अपनी जान ही दे दे रहे, ना भैया कौनो फिकर आ, ना को हुआ, अब तो हमें मरे ही के रहने, चाहे जो हो जाए। बिल्कुल कोऊ कछु फिकर नहीं है, बिल्कुल कोऊ नहीं है फिकर। आज तो हमें मरा ही जाना है, बिल्कुल मरा ही के रहना, चाहे जो हो जाए। आज तो बिल्कुल मरा ही जाना। आज तो चाहे जो हो जाए, मरा ही के रहना है। सीधे टंकी पे से कूदना है, फिर खुले ही पप्पू लप्पू की आँखें। आज तो मरा ही जाना है। आज तो बिल्कुल मर ही जाने, मर जाने, मर जाने। हमने सुनी बा खपुआ की मोरी का है। चल तो देख, चप्पल कहाँ है? तो कहाँ जाए ऊपर जाए, हैं? मर भी जाने, तुमसे मतलब। अरे बेटा रुको तो, कहाँ जाए ऊपर ना जाओ बेटा, रुको तो बेटा, रुको तो, ए बेटा रुको तो। अरे, नहीं जा, मान ना जा बेटा। कौन आए ऊपर चढ़ा था? अरे, हाँ बेटा, ऊपर आए ना, तो हमें तो इसे अरे, हाँ बेटा। कूदे, कूदे। आज तो बिल्कुल मरे ही जाने। आज तो मरे ही जाने हम। मन तो करत है इते से कूद जाए, लेकिन इते से कूद सो थोड़ी मरे। आज तो बिल्कुल मरे ही जाने। अब इते से मरने। हम कूद रहे हैं पप्पू। हम कूद रहे हैं। कूदे। कूद रहे हैं। हम कूद रहे हैं। अगर हमारी जान चाहत हो तो पप्पू हाँ बुलाओ, हमारा ब्याह करवाओ, नहीं तो हम इते से कूद रहे हैं। कूदे। हाँ, कूद रहे। हाँ, तो पप्पू हाँ बुलाओ, पप्पू हाँ, हमारा ब्याह करवाओ। कूदे। हम कूद रहे। भाग पप्पू, भाग, भाग, भाग। क्या होगा? अरे भैया, ऊपर, ऊपर। फिर यहाँ चढ़ी हमारी। हाँ, बेटी कह रही। हाँ, बचा लिया उसने। पप्पू प्रिया को टंकी पे से बचाकर घर लाते हैं। घर लाने के बाद अब देखिए आगे क्या होता है। चलो, चलो, तुम क्या कर रहे होते? हम रेडी हो गए, चलो जल्दी। हमने तो देख लो, तो भज्जा तो नहीं है? हाँ, हाँ, भज्जा नहीं है। भज्जा तो कहूँ निकल गए होंगे। चलो, हम तैयार हो गए। अब तो नहीं है हमें कोको डर, चलो। हाँ। वो दद्दा जा कहन लगबे कि काय शशि के तज्जा तो गाँव में ब्याह करबे मिलो, सो तुम्हें कौन है कि क्या मैं बिटिया नोई का? हाँ, हाँ, हम बिल्कुल जो के हैं। हाँ, और गाय देने? हाँ, गाय भी दे हैं। हाँ, हाँ, चलो तो आओ। हाँ। लो रिश्तेदार चाय। लो साई साहब। अरे तुम पी लो, तुम्हें पी लो, पी लो। कट। कहाँ चलो जा रहा हो? जे कुआ? जे दद्दा, जे पढ़बे आई। ते पढ़ान में लगो। दो को पहाड़ो। अच्छा, दो को पहाड़ वहाँ पड़ाते हैं। अब दो को पहाड़ पड़ा रहे थे। कहाँ से आए बेटा अपन? हम इतई से, इतई कहूँ से आए होंगे। इतई कहूँ से। ये मौं गई जो बेटा तनक। हमाए इते ऐसे संस्कार नहीं दए जात के ससुर के सामने मौं बारो। ससुर? कौन है ससुर इते? तुम और को? कोई बात है ना? कछु नहीं करता, सही का? सही का? हाँ। तो कछु समझ में नहीं आई है। का ढूंका तो दद्दा, दाढ़ी पटा लेना। ओ, जो ता, ओए, चला धमका के बिटिया नोई। हाँ, दद्दा। जो ना रोज तोला दो को पहाड़ पूछ भी आती। हाँ। तो जो कौन धुतिया उतिया पे है वो, कात के बहू का कहूँ ससुर, जो का मचुआ है? उनसे क्या पूछ रहे हैं? हमसे पूछो ना, ब्याह होगा हमाओ। आओ। ई के संगे? हाँ, ये नहीं के संगे, का तुम्हारे संगे? मोए संगे का, हाँ। तो जाती बेटा, तो मोए ये लड़का मिलो तो बिलोरबे। बिलोरबे? हाँ। कैसी बातें कर रहे हैं? क्या वो लड़का को ब्याह ना करे थे, मोड़ी से ही करे थे ना, कि आदमी से करे थे? नहीं तो हम तो दूसरी जगह घर देखत थे ना। हाँ, सो हम भी तो मोड़ी है, वो भी संस्कारी। अच्छा, संस्कारी या का गाँव को जानी सोचत के गाँव में नक कटिया होने है भाई। गाँव में पता तो लगन दो कि लड़का नहीं ऐसे ऐसा कहो। हाँ, सो हम का करें? अरे, सास के ना, जी का मत कहे। जी कहे, जी कहे, ये कहे। ज्यादा मारो ना, नहीं तो मैं हाथ में लगा। बेटा, तुम दूर हो जा, दूर। काय मार रहे सोने? तरह से तो जान। हाँ तो, इतना, तूने, जी काम कहे, सास के। काय तुम्हें शर्म नहीं आ रही है? ओ। बहुत करने लगे, बहुत करने लगे, बहुत हाथ चलाने लगे। ज्यादा करो ना, मोर अपने दाढ़ी पटा ली तुम्हारे मुंह में, लोग ऐसे छुपा दे, गई बात समझ में? ये तो पर्चा दे बाप मैं है। हाँ, काय मार रहे तुम हमारे सामने? हमारे का हम कुछ भी कर सकते हैं। हाँ, तो बाद में मारना जब हमारे सामने ना मार। तू सास के में तो हमें लगा, उठ के ना। हट। तुम्हारा लड़का तो हमारे पति है, हमारे सामने ना मारो, नहीं तो तुम्हें छुपा दे लोग जा। अरे यार, पतिया कहाँ लगो? हाँ। कब जमानो आ गए भगवान। हाँ। ऐसे आज के, सोच तो का झूठ। काय तुम्हें शर्म नहीं आई हमारे सामने मार रहे हैं? सो मुंह पे हाथ उठाओ थे। पानी। अब देखत तो जा तुम। ये सो मच हुई गाँव में। हम जाए तो रिश्तेदार। कोई भाई लोग दोस्त ने। हाँ, हमें सब ने हमें। जाए तुम कहाँ लोग ले यार? जा तो फके। जो दिन मुंह मुंदा। कैसे आया नहीं, पानी राम दो। धन मनो ना। शायद देखा चाहिए। ये भगवा की मोड़िया लवा ले आओ, काट के ब्याह कर ले आओ। तो का गलत करो, तुमने नहीं करो ब्याह। बेटा, डर नहीं रही घास पर। रोता जा। अरे, ते रोता जा, शायद। रोता जा, ना। ये सास तो मोए जान से मारना ही ना, मोए मेरे को नक कटिया का हो रही है। मैं देख लो ये। ये रोता था ना तुम। सास का जो मेरा करो। और ना मारी, नहीं तो मैं हाथ पकड़ के पाँव में लगा दे हूँ। हल्ला ना करो, ज्यादा होना तो अपने घर निकल जाओ, ठीक है? मैं दाढ़ी पटा लो तुम्हारी बड़े आए। तो तना सी तो जान पड़ रहा कहूँ को। और लग तो नहीं रही तुम्हें, उठ जा, उठ जा। ज्यादा ना करो, नहीं तो मैं लात पकाए ना हाथ में दे दे हो। बड़े आए। अब देख, जग। उठ जा, उठ जा, तुम उठ जा। बड़ा रास हो, कितनी हिम्मत आ गई, मार दिया चले। मेरे दाना ना से गाल पे से गाल पे कुचल दे। जा, जा, मोई बहू का बन गई आयो। ये सी बहू गए, ये सी तो देख। ज्यादा ना करियो, तुम पकाए के रखो, नहीं तो मैं वो ठिकाने लगा दूंगा तुम्हारे। मोला का ज्यादा समय भाई फिर। हमारे ज्यादा ना, कितना बुरा कर रहा, कितना कर रहा। मेरे दाव ही मान के नीचे। मैं कहते कहाँ को के बाल बच्चे पे हाथ उठाओ। संभाल लो, तुम संभाल लो, नहीं तो हमने दाव। जा भीतर जा। हमने मुझे लग जी। सही मुट्ठी भर है, मुट्ठी भर। हाँ, है मुट्ठी भर, तुम्हारा है बड़ा सही। सास धुन का बोल रही हो, मरने जान से ही सास तो छोड़ दो। तो जाता है, अरे वो तो खाने कम में आज देखा थोड़ी देर। कौन सा सास के फोन कर? हाँ, घर में आप पड़ा जा रहा है, तुम अगर ये घर में कदम रखो ना, तुमने तुम्हें पाँव तोड़ दे हो, आई बात समझ में? हमारा घर, हमारे बाप को। हाँ, उज्जे तुम्हारे बाप को, लेकिन अब हमारा घर, आई बात समझ में? ए, तो तुम चलो, बहू की बात है। कतई, कतई चलन लगी है जबान। हाँ, चला था कतई, कतई, तुम और नहीं चला कतई, कतई थे उतरा। हम लड़का, हम कुछ कर सकते। ते घर में से निकल जाओ हमारे। नहीं निकलने, तुम निकल जाओ, ठीक है? बड़ा ए, जा तो बेटा, भीतर चली जा। भले ना छूटा को, तो उधर ही पहुंच जाना। वो लड़के के ना एक से एक, वो लड़का मिले तो अच्छा डेरा है। चुप रह जे, नहीं तो मुंह में घुस जाओ। अच्छो। देख तो, मोह लड़का ही ने देखो कि हवा अच्छा डेरा है, अच्छी धन गृहस्थी है, सो मोह धाय खाई हो सूखी रोटी। देखो, अब मुंह ना चला, जो रोटी की तो बात ना कर, जो नहीं तो मत जा घुसेड़ दो, हम सही कहो। समझ में पकाए के रखो तुम, हमारी जा बेटा, रांध दो काम। हम सही कहते हैं, बिल्कुल सही। हाँ, तुम तो सही कहा। चले जा, जा भीतर जा। अरे यार, सूखे से तो हो। पनुआ देखती, जो है देखो, मोह लड़का मिलो। हमें तो यही है देखने, और कछु? अब चुप रह, चुप, बिल्कुल ये तुम चलो तो राम तो जा बेटा, भीतर चले जा। सास को कौन है? वो तो हूँ मैं, वो हूँ। भीतर हो गया, भीतर, भीतर। कहाँ खड़ी है बेटा? ए, रुको तो, रुको तो। रुको का, तुम अपने घर जाओ। अरे, हम पानी तो हम देखत ही नहीं। राम दो। अब अंदर ना आने जो, ठीक है ना? कल एक कंधे मचो है, भगवान का मचो। हमने कोनो शर्म नहीं है। पावने ऐसी आज तक कोऊ की बहू नहीं देखी जैसी। मोए ये बहू अब देख लो सो, अब देख लो। तो देख लो। अब देख भी ला, एक बार पुकार हमने तुम्हारा देख ला, लड़का को देख ला, बहू को देख ला। कल ये अंधे है, मचो बिल्कुल अंधे। इन्हें मोए घर की बहू का बनने हुए। बनने। हाँ, बनने, बनने का बन चुके हैं। अब तुम निकल जाओ इधर से, ठीक है ना? ज्यादा मुँह ना चलाओ, मोए लो, नहीं तो मुँह में देओ ना, सो मुँह भाई दिखाई दे। तो हमारे हाथन की रोटी तो तुम्हें कबहूँ नसीब नहीं होने। हमें खुद नहीं खाने। हम तुम्हें दे हैं तब ना खाओ तुम। हमें ई घर से निकलो ही जा, मोए ई घर में रहना, ई कलयुग में। हाँ, निकल जाओ अपने मन से, नहीं तो मैं लात मार के निकाल दे हूँ। ए भगवान। मैं तो देखूं, तेरे के मेरे हो। ए, राम दो पान में अब हमारे अब देख, जा, जा, देख, मुँह चलाई। अब मुँह हमने तो देख ही ला, जब से देख भी नहीं लगे। अब लड़का देख ला, तुम्हें देख ला, सामा तो देख ला। आओ, अब देख लो, सो जाओ, निकलो, अब कहाँ खड़े हुए थे? अब तो हम लुवाई के अपने होते खवान रोटी, अब तुम्हारे हाथ की रोटी भी आओ, जाओ, फिर दो चार लाते खा के जाना। लाते आते कौन? उन्हें बुला दिया, तना हम अगरबत्ती लगा दी। कहाँ बुला दियो? बहुत पूज ला तुमने। चलो, निकलो ते। तना हम अगरबत्ती प्रसाद चढ़ा दी। अरे, चलो तो फिर मिले। कौन है? चलो, निकलो। ये कौन? भी तो मिले। अब मैं मांग के चा खा लो, लेकिन मैं घर में नहीं आऊँ। हाँ, मांग के खा, जो तुम्हें देखो रहा रोटी। गुड़ राखो, का बताऊँ बिल्कुल। जी कम गए, तई तो आए थे यही कमरा में। काय पप्पू, कहाँ हो? कौन का दद्दा? आई थी अनु की, ओ राम राम, ज्यादा तो नहीं मारा दद्दा ने। तुम टेंशन ना लो, इतने डरपोका ना रहो करे हैं, इतनो ना डरो करे, हमने भगा दा उन्हें दो चार सुना के। भग गो? हाँ, भग गओ बुढ़रा। आओ तो फिर बैठो। आओ, बैठ जाओ। सही में भग गो? आओ, भग गओ। कैसो बुढ़रा, तनक सी तो जान है, एक लाते मारो तो बिल्कुल चित्त बोल जाना, तुम कितनी डरात हो, इतनो ना डराओ कहीं। बहुत लात है माई पीठ में, इतनी माई। अरे, अरे। हमने सोई इन्हें सुधार ना उन्हें। सुधार ना? हाँ, सुधार सही कहो, जैसी हमने कही थी, वो सही कहो तुमने, हाँ, सही अब तो चले भी गए होंगे। ओ, कितनो मारो। इतने डरपोका ना रहो करे, हम सही है कह रहे हैं। दद्दा भग गो घर में से। हाँ, भग गए तो चले गए। तो अब सही है, अब लौट के तो ना आवे। हाँ, अब नहीं आना उन्हें लौट के। हमने इतनी सुनाई नहीं उन्हें, ऐसी ऐसी सुनाई जैसो जैसो तुमने कही थी। हाँ, सही है, अब तुमने एक दाम मानो, अब सही है, लौट के भर ना आवे तो अपन सुख से जिए अब। हाँ, अब नहीं आने उन्हें लौट के। हाँ, वो तुम्हारा भज्जा तो ना आए थे। अरे भज्जा तो ऐसो है पुंगा सो। हाँ। राम दी, वो तो आहे ना, सो मैं एक फटकारूं तो पहली भग जाए। हाँ, हाँ। हाँ। ठीक है तो। देखो तो पावने, ऐसी मैंने ना देखी भने जैसो मैंने आज देखी। अरे अब देख जा। दद्दा बैन दिखानी का? हाँ, चलो जा, भीतर पई। दद्दा आज ये सोबाणो का है बोले? तो सीधा चलो जाए, तैसे मोला बकचोदी ना कर। चलो आ। आज ही दद्दा, हाँ, का होगा हो गया यार? मुझे कछु समझ ही नहीं। का पावने? हाँ। जी को है? जो वही बिटिया को भज्जा है। भज्जा है? हाँ। जब बिटिया को बिटिया इतनी तेज है तो भज्जा तो जाने कितना तेज है। वो काले ने। हाँ, चलो आ के को मैं जाँच आज। निकाल तो दो, ये घर के अपन। प्रिया। कहाँ है, कहाँ चिल्ला रहा है, कुआ? ओ, राइट। ये तो कैसी तुम? कौन से? खड़े हैं, शादी हो गई, जहाँ शादी हुई सो उते ही रहे ना। हमने तुम्हें उतना का समझा तो। अच्छा, तुम फिर से आ गए हमें मारने, है ना? मारो हमें, है ना? और कछु? अब चलो निकल जाओ इधर से, हमें तो इते ही रहना है, इते ही हम तुम चलो, हमें नहीं जाना है, तुम चलो। देखो भज्जा, हमें गुस्सा ना दिवाओ तुम, ठीक है? हमारा इते ब्याह हो, हम इते ही रहे। चलो निकल जाओ, वो रखो गेट, जाओ। जाओ। तो तुम हमसे तो कहती एक दे। तुमसे कितने बाई कहा है, कितने बाई कहा तुमसे? तुम्हें अपने मन से बिल्कुल नहीं लगो। बहुत चलन लगी जी, हाँ, बहुत चलन लगी ना तुम्हारे। तुम इधर से निकल जाओ, नहीं तो हम हंसिया मार उठा के, आई बात समझ में? उधर तुम हमें हंसिया मार रहे थे ना, हम तुम्हें मार रहे हैं आज। चलो निकलो इधर से। और 12 पटा रहे थे, बहन के 12 पटाने आओ। जा रहे कि नहीं? आओ, मैं जाता हूँ अब। इते आ पुंगा से मुंह उठा के। निकल रज्जो, गेट लगा के रज्जो। आओ।